अॼु दुनिया के पेश ईंदड़ चैलेंजिस सरहदन खां मथां आहिनि। चैलेंजिस के मुंहुं ॾियण लाइ इतिहाद ऐं गॾियल अज़म जी ज़रूरत आहे। जिटरादार अमन कंहिं बि नई हिकमत अमली में अहम शयुनि ते ध्यानु ॾियणो पवंदो। आलमी सलामती लाइ सहकार खे हथी वठण बाबति गॾियल कोशिशूं वठणु घुरिजनि। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी जो न्यूयॉर्क में गॾियल क़ौमनि जी जनरल असेंबली जे ख़ुसूसी इजलास खे ख़िताब। संदसि चवणु आहे त गॾियल क़ौमनि जे अमन मिशन जो हिसो हुजण ते फ़ख़्रु आहे। अमन मिशन में पाकिस्तान जा 2,30,000 फ़ौजी शिरकत करे चुका आहिनि। अमन मिशन खे दहशतगर्दनि, क़बाइली दुश्मननि ऐं पंहिंजी हिफ़ाज़त जा चैलेंजिस आॾो आहिनि। पंजाब असेंबली में वज़ीर आला मरियम नवाज़ जे ख़िताब दौरान ऑपोज़िशन जो गोड़। मरियम नवाज़ जो चवणु आहे त मुख़ालिफ़नि खे 5 सालनि दौरान रुगो गोड़ ई करणो आहे। ऑपोज़िशन मेंबरनि ते दबाव आहे। एहतजाज ऐं गोड़ करणु उन्हनि जी मजबूरी आहे। मुख़ालिफ़ धुर वटि चवण लाइ कुझु बि नाहे। पंजाब जी तारीख़ जी सभ खां वॾी ऐं टैक्स फ्री बजट पेश कई आहे। हुकूमत हलाइण संदसि लाइ वॾो चैलेंज आहे। हू सूबे जे अवाम जी भरपूर नमूने ख़िदमत करे रही आहे। सुप्रीम कोर्ट में सेनेटर फैसल वावड़ा ऐं MQM पाकिस्तान जे अॻवान मुस्तफ़ा कमाल ख़िलाफ़ तौहीन अदालत केस जी ॿुधणी जारी। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ी सजी सरबराही में 3 रुकनी बेंच ॿुधणी करे रही आहे। फैसल वावड़ा ऐं मुस्तफ़ा कमाल ज़ाती हैसियत में अदालत में पेश। मुस्तफ़ा कमाल जे वकील फ़ारूक नसीम दलील ॾिना त मुस्तफ़ा कमाल गैर मशरूत माफ़ी घुरे वरिती आहे। प्रेस कॉन्फ्रेंस में बि शर्मिंदगी जो इज़हार करे चुको आहे। फैसल वावड़ा बि चयो त हुन माफ़ी घुरी आहे। TV चैनल तरफ़ां एडवोकेट फैसल सिद्दीकी अदालत में पेश थियो। सखर बैराज जे गेट नंबर 47 ते आरजी दरवाज़ो लॻाइण वारो कमु मुकमल। बैराज जे पौंड लेवल में इज़ाफ़ो थियण वारो अमल जारी। सखर बैराज जे वाहन में मजमूई तौर 41,550 क्यूसिक पाणी छोड़ कयो वियो। प्राइस कैनाल में 9,200 क्यूसिक पाणी छोड़ कयो वियो। दादू कैनाल में 2,000 क्यूसिक, नारा कैनाल में 13,700 क्यूसिक पाणी छोड़। केसन गेट लॻाइण खां पोइ 47 दरवाज़े जो मुरमती कमु शुरू कयो वेंदो। सिंध जे गादी वारे शहर कराची समेत सॼे सूबे में अॼु बि आंधारी झक ऐं गजगोड़ सां बरसाति जी अॻकथी। कराची में काल्ह जी भेट में अॼु वधीक बरसाति जो इम्कान। शहर में कारा ककड़ छानियल। मौसमियात छाते मूजिबि कराची में अॼु गजगोड़ सां बरसाति जो इम्कान आहे। काल्ह जी भेट में अॼु वधीक बरसाति पइजी सघे थी। भारत रियासत गुजरात वेझो अरबी समुंड में हवा जो घटि दबाव आहे। हवा जे घटि दबाव सबबि कराची में सामूंडी हवाऊं अॼु बि बंदि आहिनि। हवा जे घटि दबाव जे असर हेठि सिंध जे केतिरनि ई शहरनि में बरसाति पइजी सघे थी। पाकिस्तान जे चूंडुनि बाबति अमरीकी ठहराव मुज़म्मत जोॻो आहे। वलारियल कश्मीर में इंसानी हक़नि जी भञकड़ी थी आहे। छा इहा कंहिंखे यादि नाहे? पाकिस्तान टेक ऑफ करणु लॻंदो आहे त अहिड़े क़िस्म जे माण्हुनि खे छॾे मुल्क में डफेड़ छो पैदा कया वेंदा आहिनि? नून लीग अॻवान जावेद लतीफ़ जूं लाहौर में मीडिया सां ॻाल्हियूं। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी खे सेनेट तां नाअहल करार ॾियण लाइ लाहौर हाई कोर्ट में दरख़्वास्त दाख़िल। शहरी पारां दाख़िल दरख़्वास्त में वफ़ाक़ी हुकूमत, घरू वज़ारत, PCB चेयरमैन मोहसिन नक़वी खे धुर बणाए वियो। दरख़्वास्त में मौक़िफ़ अख़्तियार कयो वियो त मोहसिन नक़वी PCB चेयरमैन जो उहिदो रखंदे सेनेटर बणजण जे अहल नाहे। खेसि सेनेटर जे उहिदे तां हटायो वञे। फैज़गंज वेझो कार खे बाहि लॻण सबबि सड़ी फौती वियल तजल वासी ज़ाल मुड़ुस ऐं संदन मासूम ॿारड़े जे वाक़ियो नओं रुख़ अख़्तियार करे वरितो। 2 ॾींहं अॻु फैज़गंज वेझो कार खे बाहि लॻण जे नतीजे में तजल वासी हबीबुल्ला सहतो, ज़ाकिरा ऐं मासूम करमुल्ला फौती विया हुआ। फौतियुनि जे वारसनि पारां क़त्ल जो शक ज़ाहिर। फौती हबीबुल्ला जे भाउ असदुल्ला सहत इल्ज़ाम मड़ियो आहे त असांजे भाउ पसंदि जी शादी कई हुई। शक आहे त खेसि मारियो वियो आहे। पुलिस वाक़िए जी शफ़ाफ़ जांच कराए इंसाफ़ फ़राहम करे।